number can't be reached right now. Please try later. आपके द्वारा डायल किया गया नंबर अभी नेटवर्क क्षेत्र से बाहर है। कृपया कुछ समय बाद फिर कोशिश करें। पानी परदेश में फसल बोल कैसे जाई हो। पानी परदेश में फसल बोल कैसे जाई हो। लागल बा चिंता घरे होई कैसे माई हो। लागल बा चिंता घरे होई कैसे माई हो। पानी परदेश में फसल बोल कैसे जाई हो। पानी परदेश में फसल बोल कैसे जाई हो। लागल बा चिंता घरे होई कैसे माई हो। लागल बा चिंता गावे होई कैसे माई हो। लागल बा चिंता गावे। बानी गरीब हमार छोटा परिवार बा। पानी से डूबल नेपाल यूपी बिहार बा। बानी गरीब हमार छोटा परिवार बा। पानी से डूबल नेपाल यूपी बिहार बा। बहानी लाचार हमहू हाथ नहीं खे पाई हो। बहानी लाचार हमहू हाथ नहीं खे पाई हो। लागल बा चिंता गावे होई कैसे माई हो। लागल बा चिंता घरे होई कैसे माई हो। लागल बा चिंता गावे। होला ना सबूर कतनो फोटो नीरे फीके हो। काप जाता रूह तबाही टीवी पर देखी के हो। भाई होला ना सबूर कतनो फोटो नीरे फीके हो। काप जाता रूह तबाही टीवी पर देखी के हो। चल पाई सभे लेकिन बुढ़िया बताई हो। चल पाई सभे लेकिन बुढ़िया बताई हो। लागल बा चिंता गावे होई कैसे माई हो।
लागल बा चिंता गावे होई कैसे माई हो लागल बा चिंता गावे। दह गईल होई घर के राखल अनाज हो खाना पीना तड़पता होई है सभे समाज हो। दह गईल होई घर के राखल अनाज हो खाना पीना तड़पता हुई है सभे समाज हो। परदीपया दीदी सोनू बसका बताई हो परदीपया दी तलन सुबस का बताई हो लागल बा चिंता गावे होई कैसे माई हो लागल बा चिंता घरे होई कैसे माई हो लागल बा चिंता गावे बनी परदेश में फसल बोला कैसे जाई हो लागल बा चिंता घरे होई कैसे माई हो लागल बा चिंता घरे होई कैसे माई हो लागल बा चिंता घरे होई कैसे माई हो लागल बा चिंता गावे लागल बा चिंता गावे लागल बा चिंता गावे।